चपल्या घाल रे। दामा जरा देखा, देखा। अरे टपीन ये काय केरो का हो? मनक्यानी माती चमकच हो। आणि मग गप भेटतो रे बापा। एक काम करो। काय छे रे? अबे एक दी टप्पी मार। गाडी सटकच, एक वेळा सेवालाल रमेश छे मारो, मार पापी तुरे जावच। बोलो सेवालाल महाराज की जय। अब पहिले खाली कर, तू बेस अबे। भगवान माफ कर मन अबे। का? मजबुरीरो केरी फायदो न पांडू कर। निरे मोहन, येनी केव मा, 11 दाड शुद्ध केनी आजेल का एक शब्द के का मुंडे माईती काढो का मा। आणि खाणा बी मुंडे खालो का छोरा। आणि नींद बी किलो का। हा, मारुती मामा सो उठो, तम कदी मंदिरेर मड्डाम बेसो। बराबर बात छे। तम तांडे मत करो, एक घरा करो। वा, तांडे वेदा गुड्डा दे ना का? हा, वो बेटा, वो कर, खाओ, बाप रे। काय बापचा मोहन। ये रेणो दर्शानो लागेच म्हणून वाते करे ते ऊपर। नाही तो कपडा घाल करो तो छोरा मर्यादी बोलू नाही केणु करे। नाही रे, वाते मारुती बळीराम, इथे हीरा मणक्या। हा, हा। मार मामा रचा सोनो मणक्या। आज इतने बोलो, मत करे, मत करे तो कोई पिसा आयरी करे के अतरा भांडत गाय रे। हाव रे। बोल सेवालाल महाराज की। बोल रामराव महाराज की। प्यार करना है तो खुलेआम करो, इशारों में क्या रखा है? प्यार करना है तो खुलेआम करो, इशारों में क्या रखा है? डूबना है तो समुद्र में डूबो, किनारों में क्या रखा है? ई दंडी पडो रोज जी। मुला माई। एन समुद्र मालम छेनी। आओ, तू हनुका कुदेची लुकडी, ए झाडे पर लागेचे कोकडी। तू खाली कोकडी तारलार भला मा बेटो तुम्ही। तारलार देवर सर्व मालम छे तो भला माचे। मुंडो कन्ना सुधारत पण तार जीवे पर कन्ना वचन जावत। ए काका, हो। हा, एवढी कटापटा। काका। काका, मग ए, काका मत का बोल। ऐको। फुफ्फी का बोल। आता आहे नाही बोल। हा। अब मुंडा जे 50 वाते हदे आवत। हा। कुठे लारवे को आपण मुंडो करली देता। हा, म्हणजे मारून काढायला माहिती का? हा, हनुका कुदी लुकडी। यल्ला मासरी कोत्यासरी टीको लगा लेना, छक्कासरी मुंडो कर लेना, हरे गार जाबड़ो निकाल दे गवा खाका ना। ये लाडा पे तांदरी धकेच। का शब्द गाडी लगाडो रे, मन पापे घालो छी तू आज। मारो बाप कोण लागेल बेटा? पण छेडो नी रे। हा, तू छोरी, काका। ए, हमरे मच्छा। छेडच केन काका? छोरीन छेडच केन, छोरान छेडच? ए, येंडो छी काई तू? अरे, येन छेडा कोनी गलती किदो तू। मने वात हता यारी हो। बाई, म काई करलो, वाया, म वाया करलो तुम्हारी दी तांडे। मारी दी तांडे। म तांडेरो पैलवान वेतो। तांडेरो पैलवान असो बळीराम सावकार, पैलवान को तो जाडो माटी। पहिला आमरा सुका बोलतो। जाडो माटी रो तांडेम काई केतो हिंडरो, म मारी तांडरी म मुरुचु तो मारा अंग मराचा कधी भात केतो हिंडरो। जरा तांडेम एक साणो सो क्यो, तू मरुचु तो वो कशन मरे जाय रे केरो। कोनी केला म मरुचु तो मारी तांडरी मरच क्यो। अरे तारी तू मरुचु तो तांडरी मरच केरो चिकला को मरे एक्टिंग कर क्यो। देखा कोण मरच, काई करू? दी क्वार्टर लेजो आणि 1 किलो बोटी लेजो। जना म काई किदो, दी क्वार्टर लेजो, खूब पीदो, बोटी शिके पर। आणि मग मरे रखी। मरे रखी पीदो, 10 वाजता मार नानकी तांडरी आई। हानो हात पाडी। लंगोटो मारी मुरी। आई पाडन काई की? रोई। बाई, चालो करिया क्यों? अतरार माई मोट तांडरी धासन आई मार। आई तो आई केरीच, काई वो, काई वो? बाई माटी चलो गो क्यों? अरे वेंडी के लागो, अब्बज मत रोए, बोटी लागलो, खाली 4 वाजता रो मार के। घाघरे वाला। कोण काई कोनी रे डोकरी बिचारी उपमत। जना हनु के दिन, जना बस सामन रो, सामन रे। घाघरे वाला, चुड़ीदार वाला, काई? म केतो तो रे मन। जना म केरो, मा पर प्रेम करेवाळी हनु केरी जेन गप सामन रो, हुक मार मेलो। मा पर चढन बोटी काढन कतरन घालेन 4 वाजगे रोई पछो। बाई, 4-5 आई, तांडेरी आई बिचारी। वो गोळा वेगी, वो घुंघटो काढी तो काढी काई, रोरी को माई हासरी को। कुण देखे जा मोहन। नकाम छे, वो हूँ हूँ करले बाजू बेस। अब ये दोई मार हाते वीटी देख से। काई के? सोनेर वीटी घालून। ये चुड़ीदारे वाला। देख मेली। बाई आपणो माटी चार चार वीटी घालतो तो बाई कियो। अतरार माई दोई, दो वीटी काढन दोई दीदी देना की। दोई पार्टनर देना के। सामळ, पार्टनर वेगी मोहन। अतरार माई तांडेवाळ केरेस माटी आचो मनक्या मरो। वा, वा। एन जल्दी पाडो। हा। पाडो कतरा पचा, बाटले माई निकळरो कोनी तांडगारू। बस तांडेरो माटी नायक क्यो। ए काटो भिया, बाकल काटो, बार काढो के। तांडे दोई तांडरी रोई मारी। भिया हनु भी मरगो मारो माटी, हनु भी मरगो रे भिया। येर दोई ये बाकल मत काटो, येर दोई हात काटो रे भिया। देखो प्रेम करेवाळी। म प्रेम करेवाळी। उठो तो उठो, रप रप दिनो तोय। दिनो जना तो जिंदा छी के। हनु की असी दे ये माय खावणी। अन चप्पा छेड़ जर कन उंदरेर दवा छे मोहन। अन चप्पा छेड़ना कच माय। आओ, निये, अब जमाए काढा शूटिंग, कसे न करेची चॅटिंग। असी नया नया तोय लावूं छूं, एक चार तोय लावूं, हर भजनेर लावूं, एक चार तोय किदे काढूं छूं। बस। वा, बोली बाली पाडे लगे। वो पहिला रूस दाळी मोहन। अन काई बोलच? मारे बापू बोलतो, काई के? श्यामना तांडे मा बेटी पर्या महिन्यानी। कतरा एकदा? ए, हरे कर। बरे काका, लवार बी उचलू नका। वो दाळी कुटकुटन चला करे माझे माय। काई कर? लवार काईच वो लेजा असन कुटाले डिग्रास काका। ऊपर ऊपर काढायचे। ये माहित आहे। कोणी? बरं, सात सात फेर लेता जते म्हणजे आहे का? अरे, शाळा जे म्हणायचे आपण ते का केर महाराज। कोणी? हा। मन छेडो ना किरोच मोहन। हा, हा, छेडे रे ते। प्राणी दवाखान्याला जाऊन जन्मा। का? का प्राणी रे काका? काका, माटी आज काही, दुसरं कोई आज काही। ए, अशी वात मत रे। का? शेतकरी वाला वात आहे। काय करते? पण काय चलतो काल हरकरी भजनेन गेचा। हा। एक शब्द बोला मत करा, वट नाचेरो छनी, न बोलेरो छई। आता कोई कोई आई कर दिए के काई नाचरो रे पापी। ये चाल हीच भी हम खुल्ला फोडन के तू देखो। काई पाप तो मारू ते काई इज्जत करावं। बने, बने। आ, तू काढले अब सुटी। हानुच बोलरेच की रे, नरियारी लगाड़े वेर पचा, और माई भी एक लाइन छा, वो लाइन। शेती एक बीज, 21 स्वर्ग, चार खाणी, लक्ष 84 माहिती, पंच शून्यरो जन्म हेवच कच, पंच शून्यती एक आकार वच, एक आकारेरो एक बीज छ, एक बीजेरो एक तेजेश्वरी छ। ई असो माटी छ, ई पुराण असो छ, निंदावादी छ, येन जो वाचच ब्रह्मांड वाचलच कच। दुसरी जरूरत छ नी रे, अब तारण मार सुटी। वेद शास्त्र माहिती एक बीज वची, पुराण घणो निंदावादी छ। येन वाच तो ब्राह्मण वाचलच ना छ। तारो न मारो मेळ कसो छ, येन केतो जाऊन छु, तू सांभळती तो सांभळती। ये धरतीरे ऊपर म कु आयो छु करन कतो, न म ब्रह्म कोनी, न विष्णु कोनी, न महेश कोनी, न रुद्र कोनी, न तारज कोनी, न अग्नि कोनी, न पाणी कोनी, न पवन कोनी, न रुद्र कोनी, न नक्षत्र कोनी, न 10 दिशा छनी, म काईज कोनी वेतो, एकलो कैवल्या वेतो, कुछ म एकलो। ए सारू कचा, एकलो छु, पण एकलो कु घडतो आयो छु? म्हणजे मारी एकलेती आठ स्वरूप छ कच। कसे छ? अतीत छ, अभ्यागत, अपरूप, मूळ, कुळ, अगोचर, अगम्य, अगणित, चराचर। ये मार आठ स्वरूप छ, वो तारो रूप छ, तारो रूप। जना शिव पार्वतीन काई केरो छ? भांडे फेटी यारी कते दिया। तोन मार राम राम छ, तोन कोनी केरो मा। पार्वतान शिव पूछरो तो, तारो रूप छे तो भांडे फेट्यार आईची कती तू क केरो छु। वा रे वा। हा, तारो रूप कुण जोवा ताई रे तू। सांभळे सज्जन, धन्यवाद छोटू। सोनेर हार तो घालो। भगवान कल्याण कर। तो घालच का? एका चाव तो गवाला तो चाबन मत आव। ही गॅरंटी आहे। मग एकदा भजने सांभळो बळीराम सावकार। मग भजने कचा मेलो तो महाराष्ट्र जामेलो तो उमरगा हम प्रोग्राम कर रहे थे। तो मग काई पूछो, भाईयो, सासूरी सेवा करेवाळी कतरी जणी छो कना खेचन तीस हात पाड़ी पूछे। वो अलादी पाड़ियो। हा, बराबर। क्यों? लादी क्यों? भाईयो, आता सासूरी तिटवा दाबेवाळी कतरी छो कना 500 जणी, 100 जणी पाड़ मेली। इथे सासूर तिटवा दाबेवाळा तस बेटी दे। मेगली दे, मेगली। आता कोई मेगली नाही तो नाही सांग। हर काय छे। एनच कचा। ए, सांभळो वा। आठ स्वरूपेरो म छु, तारो रूप छेनी, तारो आकार छेनी। ए, जना सहस्र कोटी देव माती उत्पन्न वेगे ते, इंद्र मारो समजन जन्म मरणे पडगो। 33 कोट देव उग्र तप करन शांत वेगे। जो 11 रुद्र उग्र तप करन गंगा यज्ञेर माई पडगे कच। जना तू काई घंटा हलारी की काई केरो शिव। मन केरो शिव केरो। तू मन डायरेक्ट बळीराम मामा तोर परी केरो मा। तू एक भगवाने सरीको मनक्या छी। बाकी सगळे मनुष्य ठेचा लोक सगळे। तू एकलो भगवान नाही, बाकी सगळे राक्षस। येर काय लागत रे, आज भगवान आया ना। वडी भगवानी नाडदे करो, बाकी शैतानचं भाग करो। शैतान कोनी? और वाते नाळी। विचार नाळी हो। का 40 वर्षाची बोलरो। तू चोरी करे लगो रे। 45 ते गया। 45? आज डेट ती भड़को 45 है। हा, 45 वर्ष के कछा। जना शिव कछा। तारो रूप केन बताई रे। मारी याडियो, हाँ। तम जको विचार करो, हाँ, हाँ। तमार घरे जर बेटा रे तो जरा दूरच कर दिए। शाबास। बळीराम सावकार, जर जमाई आए तो सासू घणी ध्यान करे। अरे वाह। काई बात सुन। जमाई आयो, मारो जमाई आयो, या मारो जमाई आयो, करच। अरे वाह, सारी काई चालू को? सारी जीव मोकळा छोड़ दो। मार सासू सारी तको ठीक दिखाओ, रात आखी आंधी जाओ। कतरा वाजता? 6 वाजता दत्ता नीर मार सासू। म जामेलो घरेन पामणो। पामणो जामेलो, मार सासू काई की, जमाई आया, हाट कर लाऊं के हाटेन दरगी मोमा। हाटेन दरगी रे, सामान एवढी करे। हाटेन दरगी। जना बाय घड़ी आए के ओड़ी के अंदर रहो, मार सासू आई घरे। अरे वाह। पछ मन काई की, बेटा, तार ससरो तो अबे लगा आया कोनी रे, म जरा दूध काढाऊं चुकी, पण चार पाच भेसी भी कोस मेरी, एक भेसारा और है। पाड़गार। तेवढी चार पाच भेसीरो गोदाम नाळी रे, अन भेसारो एकडी नाळी रे। पण मार सासून रात दिखाई गेली मोह। अरे वाह, रतांदी, रतांदी। रतांदी रे मार सासू। हा। तो को काई कीधी मोह? एवढी भेसार तबेला, एवढी भेसीर तबेला जाय छोड़ दे, भेसार तबेला दरकी। वाह रे वाह, वाह, दिख तब गो। दिख तब गो। हा। लेगी लोटा। हा। लोटा ले जातानी वो भेसार आचले हनुमान। भेसा काई करो? अरे वाह। मार जंजोड़ी वगैरह आई गेन, हनु छोड़ो। जीव झोलो छोड़ो। जीव झोलो छोड़ो। हाँ। छोड़ो, कीधो। अरे वाह। कीधो तो कीधो। हाँ। ये मार सासुन दिखाई नी। हनु पाणी मारतानी हनु खेचेरो दूध चालू कीधी। अरे वाह। कीधी तो कीधी। जमाई हकारी। जमाई। जमाई आओ। मार सास, मार भेसीरी चार आचळे येती, एकच आचळ निकाली रे, की हनु खेच। जरा मामी, जरा थंडीर माई गोळा आयेगी काई ठीक। थंडीर माई से गोळा आयेगी, एक जेगी काई को मामी जरा ठीक खेच केरो वही भी। आजी भुत्या दी मार केरो। जो, ये जो को भेसीर दूध काढे का, भेसार काढे वाला देखी। अरे वाह। हनो जरा, बने, भजन मा नाचेरो हम कम याडी। हाँ। सारी भारतीय अगर भजन नाचेर शिकायत के तो मारू की। हाँ, हम लाइक करा। हम लाइक करा। का? नाचे पुरती एक नंबर अक्षय कुमार शिकायत कोई। हे, सासी बात। वो, जो काई रे मिथुन, मिथुन चक्रवर्ती, ये मिथुन चक्रवर्ती गुरु मान। नाचे देते हो। ये रोडे आगे जाएगा, बुलाना बहुत सिखा दे, तो मिल जाता। गुरु चुन रो। करे सारू कुछ तो ना। वाट वळखन चाल। आओ। ये सारू कुछ। ए कुछ रे वाटे दिया। मान जाईस नहीं तो तांडो छोड़तानी घरे ना रात जाईस। अब कुछ रे वाते ती रात मान जाईस, नहीं तो तांडो छोड़न रात घरे धात जाईस तू। अरे बाबा। का? हे मुळूस